ज्यांनी रामसेवा, सरस समजू कृपा हनुमान, पुरुषा सेवक भये, हरते भये हनुमान. असो हनुमंतराय छ। दुःखेरो भंजन करेवाळो असो हनुमंतराय छ। करतानी सेवेन पालक मारन बेसो। भजन कीर्तनेम शिस्त पाळणो, शिस्त ही महत्वाचं। ईश्वरनगर, अब ईश्वरनगर बापुरच बोल, बापुरच बोल छ वाणी, बापुर वाणीरी तांडो छ। आणि आपण कसे रेन जाणो? शुभं करोति कल्याणम्, आरोग्य धन संपदा, शत्रु बुद्धि विनाशाय, दीपक ज्योती नमस्तुते। जसो दिवो, आपण ज्या दिवो लगावायचे दिवेर मंत्र छ, आणि हे शुभ किंवा धन धान्य, सुतं जायं ह्यवं वस्तिमेव च, चतुर्वर्गं तथा चान्त्येन लभेन मुक्तिं शाश्वतिकम्। करतानी बापूजीर आपण भजने समोळा। पेली विनंती तोन गजानंद। पेली विनंती तुले रा। हरी पेली विनंती। तुले रे गुरु दया करो हमारे रा। गळेम जरा मिठासपणो लावो नी। मिठासपणो लायरो न जरा। आपण वाणीच काही बी खाऊ कर्या। हॅलो। वाणी जरा हे जरीच। करतानी मिठासपणो लाव। वाणी ऐसी बोलिये, मनवा शीतल होय, अवरन को शीतल करे, आपहु शीतल होय। जसो डिगू सुरेश वर आव जरा, डिगू सुरेश। झांज वजाव एक जणा। चालो बापूर भजन तो शेना जावच नी, बेसो। लाव नंगारा, आज एक नंगारा हेणू तो लाव नी। जुनो नंगारा लाव, नवो नंगारा लाव, जे हेणू तो कोण लाव। बापूर काळेम कच सात सात नंगारा वाजते तिकच बापूर काळेम। 10-10 नंगारा, 20-20 नंगारा, एकेच थापे पड जाते तिकच। पण आब उभरण बोलणं लागत साहेब। व्यसन। तसे, हा। हा, हा, चालच, चालच। रातीनं जाय रे ती खरो ते, पण काय करो छो? ई समाजेर घणो म्हणजे बापूर जे जिम्मेदारी छ, म्हणजे बापूर जत्रे काम छ, वो पूर्ण करे करता समाजेर इच्छा पूर्ण होणं लागत छ। काल म्हणजे जवळपास सिंदखेड राजान कार्यक्रम येतो आणि ओर येती आम्ही आणो कोणी ओर रात आणि तर रात जाय रे येती आम्ही ना। करतानी पेली विनंती तोन गजानंद। हरी पेली विनंती। हरी पेली विनंती। हरी पेली विनंती। शाईक शास्त्र 18 पुराणेम। हरी पेली विनंती। आजूबाजूती देवी देवता। हरी पेली विनंती। सेवक तोन ध्यान लगावा। हरी पेली विनंती। पूर्वी सवरसिया करुणा कररो। हरी पेली विनंती। स्मरण। स्मरण केन कच? स्मरण म्हणजे देवेन ध्यान करणू, मारुतीरायन ध्यान करणू, भगवान श्रीरामचंद्रेन ध्यान करणू, बापून ध्यान करणू। स्मरण भक्ती कुण किदो? श्रवण कीर्तन वैष्णव स्मरण, पादसेवन आचरण वंदन दासंख्य आत्म निवेदन। नऊ भक्तीच नऊ। भागवतेम केतने नऊ प्रकार। प्रथम भक्ती संतन कर संगा, दुसरी रती मम कथा प्रसंगा। बापूजी केतने तीर्थ करेन दोई पग दिनो, अरे धर्म करेन दोई हात र। जोपर्यंत आपणे हातपगेमा अवसान छ, तोपर्यंत तीर्थयात्रा कर लेणू कच, भगवान नाम ले लेणू। पण जेकणा हातपगेमा अवसान खुटगो, पण राम का नाही आपण, राम कोण केवाळे? लांब लांबच केवाळे। काय केवाळे? लांब लांब। बुढेपणेम भगवान जवानीमा काही साधले तू साधलो, परमार्थ उच्च, बादेम काहीच छेनी। बादेम पच आपण काही मुंडे माईर दात पडगे, पच काय कच? राम कृष्ण हरी न केता, लांब कृष्ण हरी, लांब कृष्ण हरी, लांब कृष्ण हरी के भगवान कच, तू माती लांब कृष्ण हरी केरो छूस, लांब म्हणजे घणमज र करन केदस। करताणी भगवान परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, न व्हावया जतन, हे उपाय हे लाभाचे। परमार्थची महाधन छ। कबीरा सब जग निर्धना, धनवंता नाही कोय, धनवंता सो जानिये, जाके राम नाम धन होय। गोविंद के गुण गाऊ रे मन। हरी भजने आए रा। गोविंद गोविंद गाऊ रे मन, हरी भजने आए। हरी गोविंद गोविंद गाओ रे मन हरी भजने आए रा। गोविंद गोविंद गाओ रे मन हरी भजने आए रा। दुख सभी मिल जाए रे। हरी भजने आए रा। गोविंद गोविंद गाओ रे मन हरी भजने आए रा। सुख करा मळे, आपणे सुख करा मळे, आपण काय करायचं? दुखेम देवेन ध्यान करायचं। सुखेम ध्यान करायचं काही? सुखेम बापून ध्यान करा आणि आपण दुःख जर आवगो, काही संकट पडगो की बापू ध्यान आवच। संकटेम भगवान आपण ध्यान करायचं। एरवी ध्यान करायचं काही? करायचं नाही। करताणी दुःख सभी कट जाय रे मन, हरी भजनेमा आयो र। अरे दुःख करा कटे? भगवान नामच लियेस नी, बापूर नाम तार मुंडे माईतीच आई नी, तो किमेती बापूर करपा ये तापर, किमेती सेवालाल महाराज करपा ये, किमेती संत शिवचरण बापूर करपा ये। अरे नामासीन मुख तो नर पापिया, हरिविन ध्यावया न पावे कोई। अरे भगवान भजरेच कोनी, जवळी नाही चित्त, काय मांडियेले प्रेत। आता तम बेटेचो प्रेत, प्रेत म्हणजे भूत, मरो मराया मंक्या। आता तम आज बेटेचो, कत हनुमान मंदिर हुंड्या बेटेचो, यात बेटेचो, चित्त कत लागरोच घर, करा करा घरेन जाऊ, म्हणजे व्यर्थच। जवळी नाही चित्त, काय मांडियेले प्रेत। परमार्थामध्ये चित्त, संसारामध्ये वित्त आणि शरीरामध्ये पित्त असावं लागतं। ज्ञानोबराय कच, थोडे आहे, थोडे आहे, चित्त सहाय्य झालिया, देवा कारणे भाव तस्मात, द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू वाता हातगा। थोडे आहे, थोडे आहे, थोडा थोडा ती भगवानेरो नाम, थोडा थोडा पुण्य, तिळ तिळ पुण्य साचा पडे, तर हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेसी आतुडे, समागम घडे संताचा। थोडा थोडा पुण्य रोज साठवण जर हेणू, तो ईश्वरसिंग बापू करपा। पुण्य होणू तोच संतेर प्राप्ती, पुण्य होणू तोच धनेर प्राप्ती, पुण्य होणू तोच स्वर्गेर प्राप्ती। पुण्य पुण्यात्मका ईजे, पापे पापात्मका जाईजे, मग माते तेणे पाविजे ते शुद्ध पुण्य। देखो, एक बाई काई केन लगी, मन भजनेरच घणा आवडस। एक माटी काई केन लगो, मन भजनेर म्हणजे कीर्तनेर घणच आवडस। कीर्तनेम काई लागायचं? आदर, आवड, वेड आणि आदर, आवड आणि वेड। भजनेम आदर लागच, वेड लागच, छंद लागच। किंवा तुका म्हणे आवडी धरी, कृपा करी म्हणोनी। बापू कृपा करच, पण आवड चावच। आवडी अनंत आळवा, न लगती सायास जावे वनंतरा, न सुखे येतो घरा नारायण। भगवान घरा आवच, ईश्वरसिंग बापू घरा आवच। आवाव बंधु नगोरो, सेवा नामेरी जय पुकारो। भारत भूमिरो भार वतारो, भगवी ध्वज उभारो र सेवा भाया, भगवी ध्वज उभारो र सोहमगडे वाळा। जे वेळेस तम कर्म करो छो, कर्म, अब दररोज आपण खारे पिरे, ई काय वेगो? नित्यक्रम वेगो। संध्या, स्नान, जपो, होम, स्वाध्याय देवतार्चनम, विश्व देवा तेथेच, सत्कर्माणि दिने दिने। शास्त्रेम केत नी, धूर्तंच मांसं मदिरांच वेश्या, मृगयार्थचौर्ये परदारसेवा। एतानि सप्त व्यसनानि लोके, घोरातिघोर नरकं नयंति। अब समजा पत्तर ना म्हणू, कधी कधी मारुतीर पारे पत्तर डाव चाल रेच, कधी कधी चाल रेच, गाम माई चालच, कोरी कोरी गाम माई। अब तमार तांडेम चालच कोनी? हा? पत्ता रमरे कधी कधी दारू, चोरी करणू, शिकार करणू, परदारागमन करणू आणि परनिंदा करणू। हे सात वात जो मनक्या करच, ताबडतोब नरकेन जावच। कसं? घातलिया भय नरका जाणे। कर्माचे करो कर्म। अब संत केरे एक, बापू केरे एक, आणि आपण कररे एक। शास्त्रांनी, संतांनी जे कर्म करू नका सांगितले, ते कर्म करणे म्हणजे निषिद्ध कर्म। अब हे अचानक तम आता बेटे छो, अब आता तम बेटे छो, अचानक तमार हातेती एखादी पाप घडगो, पाप जर घडगो, आणि पाप घडरे बादेम आपणेन जर पापेन जर ओरो निवारण करेच के काई करणू लागे? सत्कर्मच करणू लागे नी। सत्कर्म करण बापरू नाम लेवणू लागे, जना ओ पापेरो प्रायश्चित करे माये। आणि नैमित्तिक कर्म, एक वर्ष श्राद्ध वच, पुण्यतिथी वच संत महात्मा लोकूर। आणि दुःखेरो भजन करेवाळो असो मारुतीराय छ। आणि बापूजीर आपण चौपाई बोला, चौपाईम जरा शक्ती छ बापूर चौपाईम। तो शिवेन बोलो लार लार। संतन की महिमा रघुराई। बहुविधि वेद पुराण गाई। संतन की महिमा रघुराई। बहुविधि वेद पुराण गाई। शरण शरण प्रभु शरण तिहारी। जाणे सकल दुख हरहु हमारी। हे गोविंद मुकुंद मुरारी। दुष्ट निकंदन जनहित कारी। मुदा मंगलमय संत समाजु। जो जग जग तीरथ राजू। अटल रहो तपयोग तुम्हारा। जब लग गंगा जमुना जल धारा। कोमल चित्त अति दीन दयाला। तैसे ईश्वर सिंह संत कृपाला। बोलो ईश्वर सिंह भगवान की जय। शिवचरण महाराज की जय। दास महाराज की जय। महाराज की जय। तो आपण काय करायचा? दुःखेम भगवान ध्यान करायचा। सुखेम ध्यान करायचं काही कराणी। देखो, चार वातीती देवेन बोल रे छो तम, चार वातीती। चार वातीती बापून बी बोल रे छो तम। चार वात कुणस कुणस? मनक्या कन जवानी, जवानीर मध्ये मनक्या भगवानेन भूल जावच, देवेन भूल जावच। द्रव्य, पिसा जर आवगे, दी पिसा आवगे की आपण पिसार घमेंडेम आ जावच। पिसार घमेंडेम आवगे की देवेन आपण भूल जारे छा। जवानीर मत, द्रव्य मत, अधिकार, राजा कन अधिकार आ जावच, जणू देवेन भूल जावच, अधिकार आहे ती। विद्या, ज्ञान जर आवगो की देवेन भूल जावच। ज्ञान आवगो की आपण देवेन भूल जावच। देखो, आठ जणा छ कच, आठ जणा। आठ जणा छ कच, दुसरे दुःख कळेनी कच। कुण कुण छो आठ जणा? देखो, शास्त्रेम केत नी, आठ जणा दुसरे दुःख कळेनी कच। राजान कळेनी, राजान का कळेनी? कारण ओर कन अधिकार आ जावच। ओन वाटच मार सरीको कोई मोटो राजा छेनी, राजा महाराजा कोई छेनी। करताणी ओन दुसरे दुःख कळेनी राजान, अधिकार आहे ती। अब वेश्या रच, वेश्यान ओर धंदो करेरोच कळच, पण ओन दुःख कळेनी राजा। वेश्या, ये आपण अग्नी, यम। अब यमदेवेन कळच काई? तू मंत्री छी, प्रधानमंत्री छी, प्राईम मिनिस्टर छी, देखच काई, प्रतिष्ठा करच काई? करीनी। पण यम बरोबर झपट मारन ले जाळो। कुणसे वेळेम कुणस घडी आय, कुणसो मनक्या करा जाय केतायनी। तू यम वर गय करीन ऊन ले जावच। यमेन सुद्धा दुसरे दुःख कळेनी। यमराजा काई करच? झपट मारन ले जावच। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडीना तेव्हा मायबाप। यम, अग्नी, अग्निदेव काई करच? अब मनक्या मर जार बादेम आपण अग्निडाग देऊ लागच वन। अग्निडाग देऊ लागच प्रत्येकेन। अन अग्निम जर आपण मनक्यान बाळे, तो अग्निदेव वर गय करच काई? पण बाळन ताळ राखच करच। शेवटी म्हणून भस्मच येऊ लागच। जो अग्निदेवेन सुद्धा दुसरे दुःख कळेनी, अग्निदेवेन। आणि शास्त्रेम केतने तस्कर। अब तस्कर म्हणजे काई? तस्कर म्हणजे काई? चोर। अब चोरेन काई कळच वन? फक्त चोरी करेर कळच। कत डाकू घालेच, कुणसे गामेम डाकू घालेर वन, चोरी करेर वन, मात्रच कळच चोरेन। तस्कर, गावगुंड, एखादी गावगुंड रच, गावगुंडेन दुसरे दुःख कळेनी, भिकारीन सुद्धा दुसरे दुःख कळेनी। आणि बालक, छोटोसो बारक्यास छोरा छ आपणे घरे, वो छोरान दुसरे दुःख कळच काई? कळेनी। कारण अज्ञानपणो रच, अज्ञानपणे कारण दुसरेरो दुःख कळेनी। दुःख सुखांच्या घाई, मारलिया दिसेची नाही, हे सांगावया कारण काई, जे ग्रासिले माया। क्यों माया को सब जग भजे, माधव भजे न कोय, तुलसी जो माधव भजे, अरे माया चैरी होय। बापूजी केतनो नी, भवसागरी नदिया गहिरी, खेचती रे पर लायो र। करतानी बापूजी केरेच, दुख सभी कट जाए रे मन। हरी भजा रे। गोविंद गोविंद गाए रे मन, हरी भजा रे मन। दुःख करा कटे? जर आपण सुखेम भगवान ध्यान कर्या, जना आपणो दुःख कटे। करतानी बापूजी केरेच, लाभ सभी मिल जाए रे। हरी भजा रे। गोविंद गोविंद गाए रे मन, हरी भजा रे मन। तीर्थ सभी चले आए रे मन, हरी भजा रे। गोविंद गोविंद गाए रे मन, हरी भजा रे। संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणे मसारी, किस विध बडाई मारू मारी, संत छउ मारेती भारी, ओ कारण करू मा पूजा ओरी, सांभळ उमा वात। संत छ मारो, म छूनी ओरो। जादू टोना भग जाए रे मन, हरी भजा। गोविंद गोविंद। बापूजी केरे, तीर्थ सभी चले आए रे मन, हरी भजने मा आयो र। तीर्थे तया ठाया, येती पुनीत व्हावया, पर्व काळ पाया, तळी वसे वैष्णवा। संतेर चरणेकन लाखो कोटी तीर्थ बापूर चरणेम छ। जर संतेकन जायेर बादेम एक चार फळ प्राप्त होत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष। हे चार फळ संतेकन जाय मळच। तीर्थ नाही एक फल, संत मिले फल चार। अरे सद्गुरु मिले अनेक फल, कहत कबीर विचार। अब तमार समू कतेर हाट भरावच तमार समू? उमरीर भरावच काई? उमरीर भरावच, बेसो। देखो, अब मनुष्यपेक्षा महिला मंडळीन जास्त आरक्षण मळगो, 50% आरक्षण महिला मंडळीन छ। करतानी आपण हाट म्हणजे महिला मंडळच करच, पण पुरुषेन तरी जाईन पुरुष। तो एक दन काय गो, एके घरे महिला मंडळ र, तू केलागो करे हाटेन कोनी गो, काय कर केलागो, तू हाट करन लाग केलागो। अब हाट करन लाग करन केन कच? मालकेन कच, स्वतःर मालकेन कच, जो के लाग तू हाट करन ला। वी काई कच, म करे हाटेन कोनी गो, मन हाट करेन मालम छेनी। अब हाट करेन मालम छेनी। करतानी पच बाई कच, पण माटी कच, म हाटेन जर गो, आणि एखादी वेळा जर गमा गो तो, हा? हाटेन जर गो, आणि एखादी अचानक जर गमा गो तो, पच काई करू केला? हाटेन जायू केला, अचानक जर गमा गो तो काई करू? पच बाई काई कच, तोर म एक काळो दोरा बांधूच केला तार पगेन। पगेन एक काळो दोरा बांधूच केला। लगेच ओन काळो दोरा बांध दिनी। आणि काळो दोरा बांध दिने साथ लगेच ही हाटेन निकळगो। कत? उमरीर हाटेन निकळगो। हाटेन जार बादे मोत काई किदो? भाजीपालो लेलदो, चिवडा लेलदो, पेढा लेलदो, हाट भरली तो थैली दी, थैली भरन ताणी घरेर वाट पकडरो। घरेर वाट आतू आतू वाटेन एक गारुड्यार खेळ चालरो। कशार चालरो? गारुड्यार खेळ। गारुड्यार खेळ चालरो करतानी गारुड्या काई किदो? अचानक एक साप छोडो। अचानक साप छोडे, लोक जिमेर तीम धाटे नी। अब अचानक तम आत बेठे छो आणि आत जर साप आवगो तम थांबेव काई? धाशेन तम उठन ताणी। जो काही गोष्टी खऱ्या आहेत पण बऱ्या नाहीत। सत्य साच खरे, नाम विठोबाचे बरे। जगात दिसणाऱ्या सर्व गोष्टी बऱ्या आहेत पण खऱ्या नाहीत। तुका म्हणे नाम खरे, तुका म्हणे बरे, नाम विठोबाचे खरे। भगवान ईश्वरसिंग बापूर नाम खरो छ, काही गोष्टी खऱ्या आहेत पण बऱ्या नाहीत। तो ऊ गारुडी काई किदो, अचानक साप छोडो। आणि ऊ साप छोडे ती लोक जिमेर तीम धाटे, धाशे ती येन धक्को लागगो, धक्को लागणो आणि येर पगे परेरो दोरा तुटणो, दोरा तुटते साथी जोरे जोरेन आरडायेन लगो आणि रोयेन लगो, वचकड रोच, रो रोच, वचकड रोच, रो की म अब गमागो केनी लाभो काही। मग मी आता हरवलो, कोणाला का सापडलो का? म अब गमागो केला, केनी लाभो काही, अनु करन रो रोच, आक्रोश कर रोच। पच वर शेजारी एक माटी र, शेजारी ऊ बी हाटेन जामेल होतो। आयो जो कोणी आहे, पच काई कच घर जान बाई कन गो महिला, वर जान कच की तारो मालक केला गो, हनवणच केला गो, वर पगे परेर गंडा तुटगोच कचन ऊ जोरे जोरेन रो रोच आणि आरडा रोच, आक्रोश कर रोच केला गो। हनु केतेक साथ घर जान, केतेक साथ बाईन बरोबर विचार किदी की बरोबर छ केला गो, पगे परेरो, म्हणजे बांधी ती कोणी दोरा, काळो दोरा तुटगोच केला गो। बाई काई किदी, लगेच गाडी पकडीन लगेच दाटी, कत हाटेम। गी जकोण की गेल्या गेल्यावर पगेन दोरा बांध दिनी। बांधतेक साथ आप काई कच, मी आता सापडलो। म अब लाभगो। म अब लाभगो। जू संत केरेच का कवन एकू भरमलेपणे। ज्ञानोबराय कच का कवन एकू भरमलेपणे। मी तो गा नव्हे चोरलो मने, ऐसा नाथीला छंदु अंतःकरणे घेऊनी टाके. ही भरम, बापूजी केरेच, म पळान भरम भरागो। करतानी म स्वतःन गमागो करन केरोच। मी आणि माझी आठवण विसरले जयांचे अंतःकरण, पारथा तो संन्यासी जाण निरंतर. किंवा बापूजी केतने, सारी जगेम भरम भरागो, भरमे भुलगे सारी, ई मारो, ऊ मारो, कर कर बंदा, उमर गमायो सारी र। आजी बापूजी केतने, बावरी दुनिया वेगी दिवानी, भरमेरो पट खोल, दया शांतीरी भरल कोठडी, अंतरपट खोल र। सारी जगेम भरम भरागो। भरमेम भुलगे सारे रा। हरी मारो ऊ मारो कर कर बेला उमर गमायो सारे। पठाण बोलो नी। सारी जगेम भरम भरागो। भरमेम भुलगे सारे रा। हरी मारो ऊ मारो कर कर बेला उमर गमायो सारे। कोई कच म पुजू पीरा पीरेना। पीरा पेगा बराबर। हरी हळसा मळसा। देवीला पूजो रे मतो बाबा। चेंडकी एंडकी देवीना पूजू। चेंडे से देवारा। हरी चतुर सिंगीरो। गड धोके आओ, तुळजापुरे रे राव। बापूजी केरेच, ई करू करू कर कर भारी। उमर गमायो सारे। हरी गुरु ईश्वर सिंह बाबा केरो सारो मारे। बापूजी केरेच, आपण काई वाटच, ई करू, ऊ करू, ई लावू, ऊ लावू, ई करू, ऊ करू, कर कर भारी उमर गमायो सारी। गुरु ईश्वर सिंह बाबा केरो, सामळो गोरो मारी र। बेटा, मार भजनेम चाल। मारो काम करेवाळेन मारो आशीर्वाद। बंजारा समाजेर पाठीशी बापूर आशीर्वाद छ। पण ओर बचनेम जे चाले, सेवा भायार बचनेम चाले, ईश्वरसिंग बापूर बचनेम जर चाले, तो ओरो आबादी आबादू कल्याण छ। रह गए तो आबादी, अन भूल गए तो बर्बादी। आपण दुःखेम ध्यान करायचं, सुखेम ध्यान करणी। आपण दुःखेम भगवान ध्यान आवचं, सुखेम। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय। जो सुख में सुमिरन करे, तो दुख काहे कोय। जर आपण सुखेम भगवान ध्यान करे दुःख घालेनी, पण जत सुख छ वत दुःख घालच, जत दुःख छ वत भगवान सुख दच। सुख पाहता जवा पाडे, न दुःख पर्वता एवढे। करताना कर्म, जे आता आपण कर्म करायचा, कर्म करे बादे मग कधी पाप वच, पाप करे बादे वासना निर्माण वच। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. हरिरूप। ज्ञानोबा ज्ञानेश्वरीम कच, ज्ञानेश्वरी जसं संत शिवचरण बापू आपणे बंजारा भाषेम संत सेवालाल लीलामृत लखन चले गे। संत ईश्वरसिंग बापूजी लीलामृत उभीच तयार वेगो। आणि श्रीमद भागवत, जेन भगवद्गीता कच, आपणे बंजारा भाषा मारो श्लोक, बंजारा भाषा मारो अर्थ। आणि ओरो श्लोक तमेन धावते वरण केताचा। अविनाशी छई आत्मा, अविनाशी छई आत्मा, विश्वेम व्याप्त म छु परमात्मा। नास येऊनी जाणच महात्मा, नित्य आत्मारो नास वेनी। आत्मा मारेती मरेनी, काटेती कटेनी, बाळेती बळेनी आणि वाळेती वडेनी। असो बापूजी श्लोकेम वर्णन छ। आणि आयवाळा पिढी करता, आपणेन भविष्य पिढी करता श्रीमद भागवत, जेन स्कंद पुराणे माई कच, भागवतम परिपूर्णतम साक्षातम श्रीकृष्ण नान्यैः एकम कार्यार्थमागत्य कोटी कार्य चकार हा। कोटी कार्य चकार करेवाळो असो भगवान परमात्मा कृष्ण भगवान एक कार्य करेन आवच, पण कोटी कार्य करेन चले जावच। जो ईश्वरसिंग बापू आपणे बंजारा समाजे करता एक कार्य करेन आये, पण कोटी कार्य करेन चले गे। करताना बापूर उपकार, आपणे सेवालाल महाराजेर जे बोल बंजारा समाजेम जे अमलेम लाय, ईश्वरसिंग बापू लायो। आपणे प्रत्येक कडीम बापूजी सेवा भाया, सेवा भाया केन चले गे। आणि सेवा भायार जे बोल अमर बापूजी, ईश्वरसिंग बापूजी सत, दया, धर्म, लीनता ये गळेती रिजो आणि मोती बाळेन शरण जाजो। अरे भवसागर तरजो। भवसागर तरे करता भवसागरी नदिया गरी खेच तीरे पर लायो र। बापूजी हरेक भजनेम केदनेच। आणि बापूजीर भजन जे वेदेम छेनी ऊ बापूर भजनेम छ। भेद मेरे वेद में, मैं वेदन के माही, मेरे मा जो भेद है वेदन में नाही। मारेम जे भेद छ, वेदेम सुद्धा छेनी। ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, चार वेद, सहा शास्त्र आणि 18 पुराणेरो सारच काढन गोरूम रंग लायो र सेवा भाया। सारी सार काढन गोरूम रंग लायो असो ईश्वरसिंग बापू, जेर उपकार आपण फेड सकानी। परोपकार वचन मन काया, संत सहज स्वभाव खगराया, तैसे काया वाचा मने प्राणे, साधू वाढला उपकारा कारणे, आपुले परवे म्हणून नेणे, आणि उपकार करणे सर्वांशी। करताने जगते माई जसं सूर्य छ, चंद्र, पाणी, नदी, हवा, वृक्ष आणि सज्जन, हे सात जीव काय करायचं? सर्वसामान्य मनक्या पर उपकार करायचं। पण या साती जीवेपेक्षा संत तुकाराम महाराज संतेर उपकार जास्त मानच। काय सांगू आता संताचे उपकार, अरे मज निरंतर जागविती। करतानी बापूजी कच, संत नामेरी करलो कमाई, जन स्वर्ग लोकून जाई र, जन स्वर्ग लोकून जावच। आणि बापूजीर एक एक भजन म्हणजे वेदमंत्र छ। आणि बापूजीर भजन, असे संतेर मना आसरो भारी, असे संतेर मना आसरो भारी, प्राण जुचू महात्मा ती सारी, भाई बंध कुटुंब कबिला छोडन सारी, निष्काम करूचू मा भक्ती ओरी, आणि छोडन जगेरी आशा हो। सारे आसे संत छ मारो, म छूनी ओरो। मातारो बियो जप किदो वाल्या गोळी रे। पापेरी माळा गोळी रा। हरी जप किदो वाल्या गोळी रे। पापेरी माळा गोळी रा। बियो जप किदो वाल्या गोळी रे। पापेरी माळा गोळी रा। हरी जप किदो वाल्या गोळी रे, बापेरी बाळा गोळी रे। जप किदो वाल्या गोळी। मार मार मनक्यारी बांधू मुळी। अंधेरी घडी वोन कोनी कळी। राम किनारे रे, तारे रे लाते, तारे रे गोरे ना गोरे। हे जप किदो वाल्या गोळी रे, बापेरी बाळा गोळी रे। भूमी माता मारी आरोळी, रक्षा कर देवा वनमाळी। अंधेरी घडी वोन कोनी कळी। राम कुनारे रे, तारे रे लाते, तारे रे गोरे ना गोरे। हे जप किदो वाल्या गोळी रे, बापेरी बाळा गोळी रे। गणिकारो किदो रे उधार, मोक्षेरो खुल वेगो द्वार। तीन भुवनेरे माई हाके रामजी वाल्या बाळो वाल्मीका। राजान बळद झिरके रामजी वाल्या बाळो वाल्मीका। ज्ञानेश्वरेन छळे रे बामण, हलियाना बोलायो पुराण। साधुरो चमत्कार देखे रामजी वाल्या बाळो वाल्मीका। राजान बळद झिरके रामजी वाल्या बाळो वाल्मीका। सेवालालेन छळे गोर भाई, चिंगारी बणायो चिंगारी। साधुरो चमत्कार देखे रामजी वाल्या बाळो वाल्मीका। राजान बळद झिरके रामजी वाल्या बाळो वाल्मीका। वसरामेरो बणो ईश्वर, गोरुमा वेगो अवतार। धर्मेरो ध्वजा ओरो रामजी वाल्या बाळो वाल्मीका। राजान बळद झिरके रामजी वाल्या बाळो वाल्मीका। रताणी सज्जनो, वसरामेरो बणो ईश्वर, अरे गोरुमा वेगो अवतार, धर्मेरो ध्वजा ओरो, देख रामजी वालिया बणो वाल्मीक। ईश्वरसिंग बापू। तमारो घर छ, जरा सुधो बोलो, तमेती बोलो। अरे शांत बेसो नी, तमारा सांभळा, हम बंद करता। काय ते टिप्पणी करायचं चालू। शांत, जरा जरी शिस्त मर्यादा थकची नी। सेवालाल महाराज गोरमाटी, ईश्वरसिंग बापू गोरमाटी छो नी तम। तर शांत पद्धत, आपण शिस्त करणो मनक्यान। अरे कोरी कोर समाजेम कीर्तन वच, 10-10 हजार पब्लिक कीर्तन रच। हू करीनी, चू करीनी, शांत बेसच। तो आपण बी शांत रेणू। सारी घर बी बडबड, आतही बडबड। शांतता पाळो। आदर, परमार्थेम आदर लागच, वेळ लागच। आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिणवी, पिसे आणि न भुलवी, तरी तेची काही. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. तर आवडीती तम भगवानेर नाम लिदे, बापूर नाम लिदे, तो खरोखर तमेन चिंता भगवानेन रच। ईश्वरसिंग बापून चिंता रच, सेवालाल महाराजेन चिंता रच, शिवचरण बापून चिंता, रामराव बापून चिंता रच। पण आताच आपण जर आपणे आपणे मज आपण बडबड कराचा। मंडपेम चलेगे, कथा कीर्तनेम चलेगे बडबड कराचा। कीर्तनी बडबड करेल जो कोणी, बेंडूक होऊनी येईल जन्मा। आता जर बडबड किदे, भागवतेर कथा, चरित्रस्य रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम। एक एक अक्षर पुसा सर्व पातक नाशनम। जेव्हा रामायण तयार वेगो, ज्यावेळेस रामायण तयार वेगो, सारी चारी लोकुम लढाई येन लगी का? चार लोकुम लढाई येन लगी। देव के लागो, देव, राम देवाचा अवतार म्हणून रामायण आमचे। देव रामेर अवतार करताना देव हमारो के लागो। पछ पाताळे माईर साप शेषनाग भगवान केन लागो की देव हमारा अवतार करतानी रामायण आमचे। पछ बादेम पछ प्रत्येक देव, देव रामाचा अवतार म्हणून रामायण आमचे। पछ सारी देव केन लगे, सारी देवेर पछ शेवटेन भगवान शंकर कन धाटे। से देव ब्रह्म, विष्णु, महेश। तिन्ही भगवान शंकर कन धाटे। पूरे देव, इंद्रदेव, पूर्ण देव धाटे। पच भगवान शंकर सारी रास्त बाजू वाटो। 33 कोटी श्लोकेपैकी प्रत्येकेन 33-33 लाख, 33-33 लाख हनु वाट नाको। अन वाटेर बादेम ओमाई 33 लाख वाटेर बादेम पच 33,000 श्लोक प्रत्येकेन दिनो। 33,000 ये माईती 33, 33। शेवटी रेगे पच 1 लाख, 1 लाख ये माईती पच प्रत्येकेन किनी 33,000 किनी, पच वो माईती 10 अक्षर उरगे। अब 10 अक्षर माईती प्रत्येक देवेन दे नाको, पण दी अक्षर उरगे राम। दी अक्षर भगवान शंकर कन उरगे राम। पच अब म काई के लागो, अब म अतरा भले 33 लाख येट नाको के लागो, 33 लाख, 33 कोटी बी येट नाको। पच अब दी अक्षर रखाडेन काई हरकत के लागो, कुण के लागो? भगवान शंकर। पण दी अक्षर कुणस? राम। राम राम दोन्ही अक्षरे, सुलभ आणि सोपा रे, जागा मागिले पहा रे, शेवटी याचे घर तेची खरे गा। किंवा गळा दंडमाळा, खापर हस्तकी, रामनाम मुखी सर्व काळ, हस्ते अक्षमाळा, हृदयी कृष्णं तव जिह्वाग्रभागे, वरराम मंत्रं यन्मस्तके, केशवपाद तीर्थ शिवमहाभागवतं नमामि। भागवतेम सुद्धा जेर हातेम रुद्राक्षेर माळ छ। भगवान शंकर काई विचार किदो? भगवान शंकरेन विचार केला, देव म्हणून रामाची सेवा होणार नाही। देव म्हणून भगवानेर सेवा कोनी आवड। पच काई करा आपण, वांद्रेर योनीम जावो केला। काई केला? वांद्रेर योनीम चले जावो, माकड बण जावो केला। करतानी महादेव काई किदो? माकडेर योनीम चलेगो। माकडेन लागच काई अन्न, वस्त्र, निवारा। जंगलेम लागच काई माकडेन? मंख्यान काई लागच? अन्न, वस्त्र आणि निवारा। पेटेन खायेन बाटी, रेयेन घर आणि पेरेन कपडा। हे मंख्यान मूलभूत गरज। पण भगवान शंकर विचार किदो की अन्न, वस्त्र, निवारा एरो भार भगवानेप न लागता, भगवान रामेप न लागता, पण आपण काई करा केला, वांद्रेर योनीम चले जावा, केर योनीम चले जावा? वांद्रेर। करतानी भगवान शंकर काई किदो, वांद्रेर योनीम चलेगो। आणि जायेर बादेम भगवान शंकर जना हनुमान बणन अवतार लेन गो। कुण? भगवान शंकर। जना पार्वती माता हाट पकडी। कुण? पार्वती माता। पार्वती माता हाट पकडी, म पण तार सोबत आवळी छू केला। कुण के लागी? पार्वती। केन के लागी? भगवान शंकरेन। म पण तार सोबत आवळी छू केला। पण महादेव केन लगो, म ब्रह्मचारी रेवाळो छू केला। कुण के लागो? महादेव। भगवान शंकर केन लगो, म ब्रह्मचारी रेवाळो छू, तू ब्रह्मचारी रेवाळो छी। पण शेवटी स्त्री हाट पडगो। भगवान महादेव सुद्धा इलाज कोनी चालो। महादेव इलाज कोनी चालो, काई हरकत छेनी। तू काई कर के लागो, पुचडी बण जो। पार्वतीन काई के लागो, तू पुचडी जो। पण पार्वती माता पुचडी रूपेम 18 पद्म वांद्रेर संरक्षण किदी। न वच पुचडीती 18 म्हणजे लंका, संपूर्ण लंका बाळी। कुण? पार्वती माता। के रूपेम? पुचडी रूपेम। आणि भगवान रामाच्या सेवेकरता शेष भगवान लक्ष्मण झाले। शेष भगवान काय गो? लक्ष्मण गो। भगवान रामाच्या सेवा आदिशक्ती जगदंबा झाली। सीतामाई आदिशक्ती जगदंबा झाली। केवळ स्त्री नव्हे सीता, ती निज भक्त तत्वता, सांडूनिया राज्यभोगा समस्ता, सेवेच्या निज स्वार्था वनाहली। भगवान रामाच्या सेवेकरता शंख, चक्र, भरत, शत्रुघ्न शंख झाले। आणि भगवान रामाच्या सेवेकरता इंद्र वाली झाला। भगवान रामेर सेवा करता इंद्रदेव काय वेगो? वाली वेगो। भगवान रामाच्या सेवेकरता सुग्रीव, सूर्यदेव काय वेगो? सुग्रीव वेगो। भगवान रामाच्या सेवेकरता सर्व भक्त वानर झाले। सारी पहिले राम अवतारेम कच आपण माकड वेते कच माकड। जेर बादेम पच आपण गावडी पाळेन लगे करतानी गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ किंवा मोहरी पावा वाहे काठी, धावे पाठी गाईच्या। बापूजी कच न, निवड तारी गावडी कन्हैया, निवड तारी गावडी र। जना भगवान ब्रह्मांडेमाई, तिन्ही ब्रह्मांडेमाई, अनंत ब्रह्मांड नायक भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचंद्र प्रभु जना अवतार लेन गे, ब्रह्म विष्णु महेश, तीन ब्रह्मांडेमाई तीन देव, मोहरी, पावा, काठी। मोहरी केरो अवतार? मोहरी इंद्रदेवेरो अवतार। अब काठी, काठी म्हणजे ब्रह्मदेवेरो अवतार। मोहरी, पावा, काठी आणि पावा। पावा मुरली। पावा मुरली कोण? भगवान शंकर। केरो अवतार? हनुमानेरो रुद्र अवतार। 11वो रुद्र। ज्यानी राम सेवा सरस, समजू कर हनुमान, पुरुषा सेवक भये, अरे हरते भये हनुमान। अशा हनुमंतरायरो अवतार म्हणजे रुद्र अवतार म्हणजे मारुतीरायरो भगवान शंकर। तो दुखेर शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। असो केसरी नंदनेरो असो पवनसुत हनुमंतराय आणि ओर आजेरो कळशेर निमित्त शे आपण शे इष्टमित्र सगा सेण सारी गामे गामेती आये हुए ईश्वर सिंग बापूर भक्तजन, दुर्गानगर, फुलसिंग नगर, पर सीतानगर, अजी कुणस? अस्वलदरी। अस्वलदरी, कळगाव, वसंतनगर, शे आपण पूर्ण पंचक्रोशी माई सारी भावी भक्त, सेवानगर, तो शेन दर्श प्रशमजन रूपाना हरि पापकं वेद पुराणा। एकमेकेर भेटीगाठीती प्रेम वाढच, असोच प्रेम रेदो। ईश्वरसिंग बापून प्रेम दिने, शिवचरण बापून प्रेम दिने, जू ज्ञानेश्वर महाराजेन असो प्रेम दो। करतानी आपण अब गवळण बोलदा शेवट आणि कार्यक्रमेन विराम दा आपण। तो बापूजीर गवळणी सामू आपण वळा। म सामळी हरी हरी आवाज। म सामळी हरी हरी आवाज। यो, म सामळी हरी हरी आवाज। म सामळी हरी हरी आवाज। बापूजी केरे, म सामळी, अरे हरी आयेरी आवाज। भगवानेर आयेर आवाज लागरोच। गोकुळी चोरी करतो चक्रपाणी, येऊनिया सांगती घराणी. येणे माझे भक्षिले दही दूध लोणी, पडोनी आला येथे चक्रपाणी. असो चक्रपाणी भगवान कृष्ण परमात्मा वो कत आरोच? गोकुळेम आरोच आणि गोकुळेमय चोरी कररोच। असो भगवान परमात्मा करतानी संत शिवचरण बापूजी केरे, म सामळी हरी हरी आवाज। म सामळी हरी हरी आवाज। म सामळी हरी आयेरी आवाज र। भगवान परमात्मार आवाज आरोच। अदो देवकी गर्भ जनन गोपी गृहे वर्धनम, माया पुतना जीवतापहरणम, गोवर्धन धारणम कंस छेदन कुर्वादि हरणम, कुंती सुता अपहरणम, एतद्धि भागवत पुराण कथितम श्रीकृष्ण लीला अमृतम। असो देवकीर गर्भेम भगवान परमात्मारो जन्म वच, यशोदेर गर्भेरो लाड लढावच, जो देवकी वसुदेवास्तव झाला, कुमारीसाठी गोकुळी गेला, तुम्ही प्राणा संकट पियाला पुतनेते, उघडता बालपणाच्या फुली, मी आदानवे सृष्टी केली, करी गिरिधरुनी उमलली महेंद्र महिमा। करतानी बापूजी केरे, म सामळी हरी हरी आवाज। म सामळी हरी हरी आवाज। महल चढन बेटी, महल चढन बेटी, चारी वडी मा दिठी। श्याम मोहन दखारो कोनी, कर्मेरी साज। हरी हरी आवाज। म सामळी हरी हरी आवाज। महल चढन बेटी, चारी वडी मा दिठी। श्याम मोहन नजर कोनी आरो कच मन। भगवान परमात्मा नजर कोनी आरो। करतानी देवकी पेट जन्म लिदो, यशोदा लाड लढायो र। किंवा पुण्यकाळ त्यांचा राहिला उभा, देवकीच्या गर्भा देव आले। भगवान परमात्मा वसुदेवेरो बाळा र तू गोकुळेम कररो। वसुदेवेरो बाळा र तू गोकुळेम कररो। हरी वसुदेवेरो बाळा रे तू गोकुळेम कररो। देवकी पेट जन्म लिदो यशोदा। हरी वसुदेवेरो बाळा रे तू गोकुळेम कररो। भर पावसाळ्यामध्ये भगवान परमात्मा वसुदेव ओर बाळान लेन तळे कत जारोच? गोकुळेम जारोच। आणि वसुदेवेरो बाळा र तू गोकुळेम कररो चाळा। असो भगवान परमात्मा जे देवकी दो जर्जर, दो वणचर, दो विप्र, दो राजा, बोधकलंकी अवतार लिया भक्तजनों के काजा। मत्स्य, कूर्म, वराह, वामन, नरसिंह, परशुराम, बोधकलंकी राम आणि कृष्ण। दुर्जनाचा येणे करुनी संहार, पूर्ण अवतार रामकृष्ण। राम ही पूर्ण अवतार छ आणि कृष्ण ही परिपूर्ण अवतार। परिपूर्णतम साक्षातम श्रीकृष्ण नान्या योगी। एकम कार्यार्थम आगत्य कोटी कार्य चकार हा। असो भगवान परमात्मा छ। करतानी बापूजी, वसुदेव पालनेमा घालो। गोकुळेरे चालो। हरे वसुदेवेरो। बाळे तो गोकुळेमा करलो चालो। वसुदेव पाळणेम घालतानी भगवान परमात्मान गोकुळेन जारोच। आणि ऊच भगवान परमात्मा देवकीर पेट जन्मलच, असो कृष्ण परमात्मा। थन चुसता पुतनान मारो। हरे वसुदेवेरो। भगवान परमात्मा, रोमारंदी ब्रह्मांडे, सकळ विराटमय खंडे, ऐसी महाभूते प्रचंडे, तुझ्या अंगी दातारा. भगवान कृष्ण परमात्मा तीन जणांन विराट रूप दाखवलो. केन केन दाखवलो? एक अर्जुनेन, एक यशोदा मातेन आणि एक गवळणीन. तीनच जणांनु विराट रूप दाखवलो. सामान्य मनक्यान कोनी दाखवलो. शिनलासी नाचता आता पुरे करी हरी, विश्वरूप पाहता गोपी विस्मित अंतरी, यशोदेने कृष्ण घेतला कडेवरी, एका जनार्दनी भक्तिभाव, अनन्य भक्ता दावी लाघव, निज भक्ताचे काज सर्व, करिता क्षीण मानी. बाळकृष्ण परमात्मा, जे कृष्ण भगवान तो धूड खायन लगो, हो, कृष्ण भगवान. अरे धूड खारो करतानी बलराम दादा काई किदो? वर यशोदा माता कन गो, की तारो छोरा कच धूड खारोच कच, तारो बेटा कच धूड खारोच. अरे धूड खारोच करतानी काई यशोदा मातान जान केतच. आणि केतेक साथ पच यशोदा माता काई करच, हातेम लकडी लच. हातेम लकडी लेनतानी कृष्ण भगवानेर लार धासच, जन धासतू धासतू भगवान परमात्मा मुंडो उघाडच आणि अनंत ब्रह्मांड 14 भुवनेर दर्शन यशोदा मातान घडावच आणि माता बेशुद्ध येनतानी पड जावच. मागा बाळपणी श्रीपती, जे एके वेळ खाल्ली होती माती, ते कोपोनिया हाती यशोदे धरिला. मग भेने भेने जैसे मुखी झाडा द्यावयाचे निमिषे, 14 भुवने सावकाशे दाविले ते. भगवान परमात्मा 14 भुवनेर दर्शन यशोदा मातान घडावच. करतानी बापूजी केरेच, चटी आंगळी प गोवर्धन वठायो। हरी वसुदेवेरो। चटी आंगळी गोवर्धन पर्वत होतावच. गिरी गोवर्धन येणे उचलिला, कालिया महासर्प नाथुनी आणिला. जळत वनवा गाळसिला, गिळेची मुखेची गाळसिला. देखो, भगवान परमात्मा गोवर्धन पर्वत चटी आंगळी प वठावच, इंद्रदेवेरो गर्व हरण करच. करता चटी आंगळी प गोवर्धन वठायो, इंद्रेरो मान हटायो र. द्रौपदीर चीर बढायो, भरी सभा रे हरी वसुदेवेरो। गुरु ईश्वर सिंह गुण गायो। संतन के मन भायो। हरी वसुदेवेरो। गुरु ईश्वर सिंह गुण गायो, तो संतन के मन भायो र. अब चरित्र जर केन लगे तो घणो मोठो चरित्र छ, पण आप चरित्र सामू आपणेन वळेर कोनी. करतानी मोहरी पावा वाहे काठी, धावे पाठी गाईच्या. करतानी याडीओ भेनो सेवेन पालथी मारन बेसो आणि सेवेन आब उच हात करो. जास्त वेळ लेर कोनी. अब प्रसाद, खांदी भार पोटी भूक, काय केळ्याचे सुख. अब भजन बोलेम काही सुख कोनी रे, आप खाये सामू ध्यान लागरो आपण. चित्त कत लागरो? खाये सामू. करा करा आप खावा. आणि करतानी महाप्रसाद, पाहे पा प्रसादाची वाट, घ्यावे धुवूनिया ताट. प्रसादेर महत्व छ. यात जर आपण खादे ती प्रसाद वच. ही काय कच? प्रसाद. हनुमान मारुतीर पारेम जर खादे तो ना प्रसाद कच. करतानी संत नामेरी करलो कमाई, स्वर्ग लोकून जाई र. करतानी सेवेन एकणा उच हात करो. वाजे टाळ टाळ्या टाळी, होय होळी विघ्नाची, महापापी राशी ती केल्या होळी, वाजविता टाळी ईश्वर सिंह बापूच्या नामे, संत सेवालाल महाराजाच्या नावे. बापूर नामेती जर टाळी वजाय तो खरोखर काळ धासे, नाहीतर काळ धास्याळो कोनी. जाग मुसाफिर काळ सुतोची, काळ माथे पर आयो र. करतानी याडीओ भेनो पालथी मारन बेसो आणि उच हात करो. सेवालाल महाराज जर गोरमाटी छो, ईश्वरसिंग बापूर गोरमाटी छो, तो उच हात करो. जे हेट हात करे, वो हेटच रे जाय. हा, तो उच हात करो. यात काही यम काही की प्रतिष्ठा करेनी, मान सन्मान धुंडेनी. म सरपंच छू, पुढारी छू, नेता छू, कारभारी छू, आत देखेनी, झपाट मारन ले जावो। सत्संग धारा, तुम्ही हरिभजन करा। पाठी लागलासे काळ, दात खातो कर करा, कर कर दात खारोच काळ। तरी आपण घेरी निंदेम सुतेछा। करतानी बापूजी केरेच, जाग मुसाफिर का सुतोची, काळ माथे पर आयो र। तो सेवेन बोलो, याडियो भेनो। मुख्यम जर बापूर नाम बोले, संत नामेरी करलो कमाई, जन स्वर्ग लोकून जाई र। बजाओ। ए राधा, राधा कृष्ण राधा। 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 कुण बोलरो छ, कुण न बोलरो छ, काई कुत्रे कररी छो काई तम? हा? केनी केनी भगवानेर नाम लेर लाज वाटरी छ। काहीतरी महाराज केरो छ, काहीतरी बापू केरो छ, हारू न कळू। आता जर संतेर दरबार, संतेर दरबार, बापूर दरबारेम जर आपण जर नाम न लिदे, जेरे मुखेम हरिनाम छेनी, ऊ बालपणेम कानी मरगो। बापूजी एक धावते वरनेम केदाचा। संत नामेरी करलो कमाई, कमाई र, संत नामेरी करलो कमाई, जन स्वर्ग लोकून जाई र, जन स्वर्ग लोकून जाई, साधनात मा साधो भाई रे भाई र, साधनात मा साधो भाई। संत नामेरी करलो कमाई, कमाई र, बापू नामेरी करलो कमाई, जन स्वर्ग लोकून जाई र, जन स्वर्ग लोकून जाई, साधनात मा साधो भाई रे भाई र, साधनात मा साधो भाई। बापूजी केरेच, गफलतेर कमाई छोड आणि साधन साध। करतानी वजाओ एकणा सेवेन, सेवेन बोलो। कुचराई करो मत कोई। ए राधा, राधा कृष्ण राधा। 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 बोलो सेवेन। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। बजाओ टाळी। राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। हे राधा, राधा कृष्ण राधा। ओ सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। संत सूरदास महाराज की जय। पवनसुत हनुमान की जय। महाराज की जय।